जी मोला तैं घुमा दे, हाँ चलना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। हाँ जी, सुनते हो गुड्डू के पापा, कहाँ हो? इधर तो आओ। का होगे मोर भाग्यवान, सुबह सुबह ले चिल्लात हस? आपको पता है कि नहीं, कब से बोल रहा हूँ कि धान को लुवा लो जी, लुवा लो, सबसे पीछे हो गए, कब लुवाओगे? कइसे कहिथस वो? गे तो रहे हंव बनिहार खोजे बर, अभी बनिहार मन सब के फंसे फंसे हे, त अभी बाद म लुबो कहिस हवय। तो ऐसे में तो देखते देखते में सब धान खेत में ही झड़ जाएगा। आपको कब से बोल रहा हूँ कि हार्वेस्टर से कटवा लो, कटवा लो करके, तो आप तो ध्यान ही नहीं दे रहे हो। तैं समझस नहीं वो, हार्वेस्टर म कटवाबे त झरथे बहुत, कहिके बनिहार संग लुवाहूं कहिके कहत हंव। अइसे म खेतो मन ह साफ सुथरा रहिथे। मैं वो सब नहीं जानती, आप हार्वेस्टर से कटवाओ या बनिहार से लुआओ, मगर जल्दी काम कराओ। ठीक हे भाग्यवान, जात हंव, बनिहारे पता करे ल जात हंव, कोनो खाली होही ते। मेरे बात को समझते नहीं हो जी, जल्दी धान वान कट जाएगा तो और खेती बाड़ी करने में आसान रहेगा। और आप हो कि नेतागिरी में व्यस्त रहते हो, तो बताओ मैं कैसे करूँ फिर? जाओ जल्दी, जल्दी जाना और जल्दी आना। कोन हव घर म वो, रमोतिन काकी, ए बढ़ई कका? काय सरपंच बाबा, काय गा? कहाँ गए बेटा, तोर डोकरी दाई ह रे? तरिया कोती गे बाबा, दतवन मुखारी करके आहूँ अइसे कहिके। हाँ ठीक हे बेटा, आही ना चेता देबे, सरपंच बाबा आ रहिसे अउ डोली खार डहर जाय ल बोलिसे, अइसे बोल देबे, ठीक हे? हाँ बाबा, हाँ, हाँ। अउ बाकी वो बनिहार मन ला तको लेग जी सकेलत बेटा, अउ नोनी मन ला तको चेता दिहे। हाँ बाबा, हाँ, हाँ। कहाँ चल दे रे बेटा सुलटू? आगे डोकरी दाई, डोकरी दाई सरपंच बाबा आ रहिसे अउ तुमन ला डोली खार डहर जाय ल कहिसे सब झन ला। हाँ बेटा, हाँ, काली के चेताइस बोकरा हा, हमरे म जाहूँ कहिके एकदम गरुवा हे रे बिचारा हा। अउ एक झन हे ओकर डौकी चरचरहीन, भारी चरर चरर करथे। तले तो ओला देखन नी भावय। ले बेटा, मैं जात हूँ खेत, तुमन ना आंगनबाड़ी चल दो, एती ओती मत खेलहू रे, देख के खेलहू बेटा हो। हाँ डोकरी दाई, हाँ, हाँ। ए नोनी हो, ए बिजली, ए बेटी भूरी, हवा वो, चलो जल्दी बेटी, टाइम होवत हो। ए, आगे दाई, चला, चला। ताले बेटी हो, ये ठंडक दिन तको अतलंग हे वो, उठे के मन तको नी करे, एक कनिक म पांग ले बेरा हो जाथे दाई। का कहिबे दाई, ये ठंडक दिन ला पेट बिकाली म तो करेच ला लगही मेहनत मजदूरी। कमाबे तभे त खाबे दाई। सही बात ल त कहत हस बेटी, आजकल ये हार्वेस्टर आए ऊपर ले हम बनिहार मन ला पूछे तको नहीं, सब झन हार्वेस्टर म कटवा डरथे। ये भला हे दाई सरपंच के, बिचारा ह बला लिस तेन का बेटी। सरपंच बिचारा बने हे वो, बिचारा ह एकदम मस्त आदमी हे, ओकर बाई हवय खटकार। झन पूछ वो बेटी, झन पूछ, काला कहिबे, ओला देखथों ना तहन मोर आगी लग जाथे वो, मोर तन बदन म, का बतावं बेटी। टिरिर टिरिर करत रही जब देखबे तब, का बताबे बेटी। चलो जल्दी जल्दी लुआ बेटी, आही देखही रे चिल्लाही भई खइहैं। तले वो ये बिहनिया बिहनिया ले बाहिर भांठा जवई ह तको अलकर लगथे रोगहा ह, का बताबे। त घर म सेप्टिक नी बनना हे दाई, तहू मन ह बने होही वो। बनाथे बेटी, काला बताबे। बइठत नी बने तइसन, कभू बइठे नी हन बेटी, बाप पुरखा हमला बाहिरे डहर जाबे तब बने खलखल ले उतरथे, का बताबे बेटी, काला गोठियाबे वो। ए, बइठे कर वो दाई, धीरे धीरे आदत ह बनही। भले बाहिर म बइठथे त खलखल ले उतरथे, फेर सांप डेरू के डर रहत होही दाई। अब कइसे करबे बेटी, आदत ह नी परे त काला बताबे। कभू देखे नी हन बाप पुरखा, बइठे नी हन त काला जानबो बेटी। तेखर ले ते कनिहा पिरागे वो, निहरे निहरे वो बेटी। ले मैं आवत हूँ बेटी हो, तुमन धीरे धीरे मांग ला पहुँचावा। ए, तैं कइसे नी बोलत हस वो, चुपचाप हवस? ए, टार रे, मोर लाज लगथे दाई, का आगू म गोठियाबे त। ए, अभी बर लाज लगथे का रे, मोबाइल म गोठियाथस त घंटा घंटा बर शंकर के टूरा में। सीधे मैं नी गोठियावं, कोन कह दिस हवय? ए, मैं सब जानथों नोनी, तैं मत बता। दाई किरिया वो गौकिन नी गोठियावं ईमान से। चुप रे, किरिया पारत हस भई बाप के, आवन दे न दाई ल बतात हंव तोर बारे में। नहीं, नहीं, नहीं बहिनी, मत बताबे वो, मत बताबे। मत बताबे बहिनी, वो दावत हे दाई ह गऊ, मत बताबे। देख लेबे, बताबे त हाँ। हे, नहीं बतावं रे बहिनी तहूँ हाँ। अरे, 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 ये क्या? कहाँ गए मोटी डोकरी? कैसे आप दोनों जने खुसर लू रहे हो? ए, आवत हे सरपंचिन, पानी पेशाब गे हे दाई ओती बर, वही दावत हवय। मुझे तो लगता है आप लोग ऐसी लुवाई करते हो, इसीलिए तो मैं कब से बोल रहा था कि हार्वेस्टर से कटवा लो जी, कटवा लो करके, मगर वो मेरा बात ही कहाँ सुनता है। बोलता है बनिहार से लुवाने से अच्छा रहता है, बीजा एक भी नहीं गिरेगा, ऐसा बोल रहा था। दिख रहा है तुम लोगों का कटाई। ए, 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 कतका टाइम आए सरपंचिन? कितना टाइम आया सरपंचिन बोल रहा, कहाँ गए थे इतना टाइम? ए, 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 पानी पेशाब तो गे रहे रे बैरी, अउ कहाँ जाबो दई? हाँ, बहानाबाजी देखो, इतना काम को करके जाना। बता रहे हूँ, कोई बहाना नहीं चलेगा। हाँ, देखे बेटी, एकर मुंह म आगी लगे तेन ह चर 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 करत हे, तेकरे सेती एकर माय के मोर मन नहीं होवय वो, एको ठन काला बताबे फेर। का बताबे दाई, ए पेट रोगहा आगू म आ जाथे तेन ल का वो। चलो बेटी, एक मांग पहुंचाबो तान हो जात बेरा, तान जाबो। ओकर लागत हन ओकर ददा के, तेन म हमन पूरा लवा लुक जाबो। अब तो आही दौड़े दौड़े मोर घर, अब नइ आवा बेटी एकर म, वो देख लेबे। हाँ दाई हो, नइ आवन एकर म, बहुत टिरटिरहिन हे। ले चलो बेटी, बड़ राम राम म पहिल बेरा हो। चल दाई चल। ए बैरी मन तको कोनो चैनल ला सब्सक्राइब नइ करे दाई, काला बताबे, का गोठियाबे। कर दो बेटा हो, हमरो पेट रोजी के सवाल हे गा। चल ना जी मोला तै घुमा दे, हाँ चल ना जी मोला तै घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला, हाँ।